ए सुनत हो? अरे का ह बोली ना। अरे देखा ना सवेरे सवेरे नेता लोग आके जगा देता। अरे का कल जी बताओ केकरा के वोट दिया? अरे ए जी सुनी, ढेर लोग आई आ ढेर लोग जाई, लेकिन आपन वोट आपन मुकेश यादव भैया के दिहल जाई। प्रत्याशी लोग आवता तो आवे दी। भोरे दुआरा पाया के जगावता लो, होते हमरे के दिह समझावता लो। ए सुन तारू तनी ध्यान दो। भोरे दुआरा पाया के जगावता लो, होते हमरे के दिह समझावता लो। बोल धनिया तहर का विचार बा। अरे हो का हो एके गो वोट मंगवैया 1000 बा। एके गो वोट मंगवैया 1000 बा। मुकेश भाई के छोड़ के सभे बेकार बा। सही कहलू हो। गरीब असहायों की सहायता और मदद जिसका काम है, थाम ले गिरतों को उनका मुकेश यादव नाम है। जी हाँ, गोपालगंज नगर परिषद से अध्यक्ष पद हेतु मुकेश यादव, चुनाव चिन्ह ढोलक छाप। देवतुल्य जनता बिना किसी पद पर रहते हुए मुकेश यादव ने आपकी सेवा की है। आइए हम इनका साथ दें और ढोलक छाप पर बटन दबाएं। बनी हुए ने की निशान हो, पिछड़ा गरीब लोग पर अकेले ध्यान हो। पूछ ले तहरा से हमके बतावा, मुकेश भैया के का बा निशान हो। मुकेश भैया के ढोलक छाप निशान जी, बटन दबावल जाई सही पहचान जी। जीती है तो चौमुखी करी है विकास जी, पूरा हो जाई हमनी के अरमान जी। बुझनी ढोलक छपावा के कुछ जयकार बा। अरे हो का हो एके गो वोट मंगवैया 1000 बा। एके गो वोट मंगवैया 1000 बा। मुकेश भाई के छोड़ के सभे बेकार बा। मुकेश भाई के छोड़ के सभे बेकार बा। अरे बेटी तू ठीक कहतारू। अरे अपन मुकेश बेटा से बढ़ के हमनी के केहू नहीं थे। अरे वहाँ के बाप रे बाप हर सुख दुख में काम आइल बनी। अब बाकी लोग खाली नु वादा करेला, लेकिन मुकेश बेटा बिना पद पर रह के बहुत सेवा कैले बनी। ऐसे यहाँ के बेरी जीत पाका बा, चाहे प्रत्याशी लोग के केतनो धाका बा। अपन क्षेत्र में मचल बहाला, मुकेश भैया के चर्चा सुनाला। मुख्य पार्षद इनके बनाइब, यह पहिनी है विजय के माला। केहू के झांसा में आइल न जाए, ढोलक छाप भुलाइल न जाए। मुकेश यादव बड़े सबका से अच्छा, सबका से ही है बतावल जाए। इनका साथ पूरा शहर बाजार बा। अरे हो का हो एके गो वोट मंगवैया 1000 बा। एके गो वोट मंगवैया 1000 बा। मुकेश यादव के छोड़ के सभे बेकार बा। मुकेश यादव के छोड़ के सभे बेकार बा। भोरे दुआरा पाया के जगावता लो, होते हमरे के दिह समझावता लो। ए सुन तारू तनी ध्यान दो। भोरे दुआरा पाया के जगावता लो, होते हमरे के दिह समझावता लो। बोल धनिया तहर का विचार बा। अरे हो का हो एके गो वोट मंगवैया 1000 बा। एके गो वोट मंगवैया 1000 बा। मुकेश भाई के छोड़ के सभे बेकार बा। सही कहलू हो। सभे बेकार बा। साथियों याद रखिए, आपके विकास आस विश्वास के लिए, सड़क नाली गली साफ सफाई सुरक्षा के लिए एक ही नाम, गोपालगंज नगर परिषद के अध्यक्ष पद के सुयोग्य उम्मीदवार
मुकेश यादव। चुनाव चिन्ह ढोलक, इसी पर आप बटन दबाइए। गोपालगंज नगर परिषद की जनता जनार्दन, याद रखिए मुकेश यादव हैं आपके सेवक, आपके साथी, आपके भाई, आपके सहयोगी। ढोलक छाप चुनाव निशान के साथ चुनाव मैदान में है। इन्हें विजयी बनाना है और नगर परिषद गोपालगंज से अध्यक्ष इन्हें ही चुनना है।